नमस्कार श्रोता बंधु, रेडियो स्नेही सुन रहल बानी रहुआ और हम हई राना लेकर के हाजिर बानी इनसे मिलिए प्रोग्राम। रहुआ जाना तानी के प्रोग्राम में केहू ना केहू ऐसन शख्सियत आवेला जे अपना क्षेत्र में बढ़िया बेहतर मुकाम हासिल कैले बा। आज हमें प्रोग्राम में लेकर के हाजिर बानी चंदन तिवारी के। चंदन तिवारी एगो लोक गायिका है जैसन की रहुआ सब जानत तानी और बहुत बढ़िया लोक गायिका है। उनकर गीत रेडियो स्नेही पर भी रहुआ सुने नहीं या इंटरनेट के माध्यम से दुनिया में देश विदेश में भोजपुरिया क्षेत्र के लोग सुनेला और काफी पसंद भी करेला। स्टेज शो न जाने कितने हमेशा करत रहेली और काफी स्तर के गीत गावेली। दूर दूर तक अश्लीलता से कोनो नाता नहीं है। रहुआ अपना माई बहिन के साथे बैठ के गीत के सुन सकतानी, माई बहिनी भी रहुआ साथे बैठ के सुन सकतानी। काहे कि बरा भोजपुरी इंडस्ट्री में जे तरह के गीत आवता, कुछ गीतन के छोड़ दिया तो बाकी गीत ऐसा ना होता कि माई बहिनी के साथे बैठ के सुनल तो छोड़ दी, सपना में भी नहीं सोच सकत कि हम माई बहिनी के साथे बैठ के गीत के सुने। तो अश्लीलता से लड़त और अपना माटी अपना मातृभाषा खातिर प्रयास करत चंदन तिवारी के एगो नया सीरीज आइल बा, सावन के गीत आइल बा, जौना के सुने के चाहिए और सुने तो बहुत अच्छा लगी। यही सब विषय पर बात करे खातिर चंदन तिवारी हमारा फोन लाइन पर मौजूद बाड़ी। चंदन जी, सबसे पहले नमस्कार, आप बहुत बहुत स्वागत बा और रेडियो स्नेही के एक कार्यक्रम में। हाँ बोलिए। कैसन बानी चंदन जी? एकदम बढ़िया। तो आप कैसन बानी? एकदम बढ़िया बानी। सबसे पहले सावन के ढेर सारा मुबारकबाद। सावन के पावन महीना चल रहल बा। जी जी। और ये पावन महीना में राउर पुरबिया तान के माध्यम से सावन के गीत आइल बा, बड़ा खूबसूरत और हम चाहे कोशिश करते जी तो हमार कोशिश ही रहा कि हम रुआ के जोड़ी अपना प्रोग्राम में और अपना श्रोता बंधु से मुखातिब कराई। तो सबसे पहले ई जाने के चाहेम कि सावनी तान जौन आइल बा, ई जौन गीत आइल बा, इनमें स्पेशल का बा, सबसे महत्वपूर्ण चीज का बा? देखिए, सावन के महीना तो ऐसे मतलब कहल जाला कि भोले बाबा के महीना होला। ज्यादातर सावन की मतलब भोले बाबा के ही गीत गावल जाला। जी। लेकिन सावन के महीना में एक खास बात ये भी होला कि इन्हें कजरी भी होला। हाँ जी। तो एमे जन ई हमार नया जन सीरीज आइल बा पूर्वी तान के माध्यम से। एमे मतलब कजरी बा, प्रेम के गीत भी एमे गावल जाला सावन महीना में। कृष्ण के और राधा के प्रेम के एक गीत भी बा बहुत सुंदर। और उसके बाद फिर एगो भोले बाबा के भी गीत बा और एगो कजरी भी बा। कुल मिला के 7 गो गीत बा। जी, 4-5 गो गीत बा। अच्छा, तो ये गीत अगर मान ली कि केहू आम आदमी चाहे सुने के तो का कैसेट मिलता या इंटरनेट पर उपलब्ध बा, कैसे सुन पाई? नेट के माध्यम से purebiatan.com पे से साउंड क्लाउड पे भी सुन सकेला एकरा के। अच्छा, साउंड क्लाउड और पुरबियातान पर भी सुन सकता। तो एक बार ई स्पेशल सीरीज आइल बा सावन महीना में। श्रोता बंधु रवलो के बता दे कि में शंकर जी के भी गीत बा, प्रेम के भी गीत बा, राधा और कृष्ण के प्रेम के महीना ये मानल गइल बा। सावन के महीना के प्रेम से बड़ा घनिष्ठ जौन बा ताल्लुकात बा और एकरा के जोड़ के चंदन जी के बेहतरीन खूबसूरत एल्बम आइल बा। चंदन जी, विशेष करके कौन गीत बा जौन आकर्षण के केंद्र बा? तनी 2 लाइन अगर फोने पर गुनगुना दी तो ओकरा बारे में पता चल जाई। जी। हाँ, सावनी बहार से एक मतलब एक सबसे आकर्षण की वो गीत बा। ऐसे तो सभी मतलब बा सावन में तो भाई कहीं के नहीं थे, भोले बाबा के भी गीत बा जी। तो 2 लाइन में हम गुनगुनाए के चाहब। जी। एक गीत बा वेस्टर्न, थोड़ा सा एमे कुछ प्रयोग भइल बा ई गीत में। जी। तो फिर बोल बा सखिया सावन बहुत सुहावन, नामन भावन मोर सखिया सावन बहुत सुहावन, नामन भावन मोर, नामन भावन नामन भावन नामन भावन नामन भावन, सखिया सावन बहुत सुहावन, नामन भावन मोर। बहुत ही सुंदर, बहुत खूबसूरत बा और उम्मीद करतनी श्रोता बंधु के सारा गीत बहुत पसंद आई।
अच्छा, अभी आजकल का चल रहल बा ए गीत के अलावा और का लेके आवत तनी अपना श्रोता लोग खाती और भोजपुरिया क्षेत्र खाती, भोजपुरी खाती? अपन भोजपुरिया श्रोता खाती त हम भाई ई हमार खुशनसीबी बा कि जौन भी हम गीत गा रहल बानी या कुछ तैयारी भी होता वो हमारे श्रोता लोग के बीच में जैसे ही नेट के माध्यम से जैसे जारी हो रहल बा तो लोग बहुत पसंद कर रहल बा, बहुत प्यार और स्नेह मिल रहल बा हमरा। और खास करके अभी जैसे सावन के महीना चल रहल बा तो एक भोले बाबा के भी गीत हम सावन में मतलब सीरीज के माध्यम से लाइल बनी जी जी। और ओकरा बाद फिर कृष्ण भगवान के भी गीत बा, एक बिरह के भी गीत बा। एकरा अलावा मान ले कि सावन के सीरीज लेके आईनी है, एकरा अलावा अभी का हो रहल बा? अभी एकरा अलावा तो बहुत सारा मतलब आयोजन भी बा। ओकरा बाद एक राम विवाह के भी प्रोजेक्ट इच्छा बा मन में करे के, गंगा गीत पे भी कुछ कैले बानी लेकिन ओकर बाद उहो करे के बा। ओकरा बाद फिर निर्गुण पे बहुत सारा काम अभी तो बहुत कुछ करे के बा। बिल्कुल, काम तो भी बहुत करे के बा और उम्र भी काफी बड़ा बचल बा और भोजपुरी खाती पूरा जीवन निछावर बा, बहुत कुछ करे के बा। ई जाने के चाहे कि भविष्य की योजना का बा, मतलब अभी आवे वाला टाइम में अभी तो जैसे बतानी है रहुआ कि राम जी के ऊपर एगो सीरीज करे वाला बानी, एकरा अलावा और का भविष्य की योजना बा? देखिए हम तो कोशिश ये करब कि अच्छा से अच्छा जौन गांव के जो गीत बाड़ी था जौन जे राइटर के मतलब बहुत लोग ऐसे बा कि लोग आजकल एकदम मतलब बहुत जल्दी ऊंचाई पे बढ़े के कोशिश कर रहल बा। जी जी जी। लेकिन हम जौन गायक के जैसे कि मतलब समाप्त हो गई बा, जौन गायक के लोग नाम लिखे जाना, जौन मतलब राइटर के नाम लिखे लोग जाना तो उ लोग के गीत जौन हम ये मतलब प्रयास कर रहल बानी कि उ लोग के गीत हम एकत्रित करके इकट्ठा करके ओकरा बाद फिर हम अपन जनता के बीच में लाइव और हमारे प्रयास जारी बा, हम कोशिश कर रहल बानी। बाकी का कहीं बिल्कुल ही बहुत बढ़िया कोशिश बा कि पुराना जौन गीत बा, पुराना राइटर लोग के लिखल जौन गीत बा तो समाज के सामने ले आवल जाता, भोजपुरी या क्षेत्र के सामने ले आवल जाता और भोजपुरिया भाषी लोग के बहुत पसंद करी। आखर के टीम से रहुआ जुड़ल बनी और नित्य प्रतिदिन नया नया प्रयोग कल जाता आखर के माध्यम से। भोजपुरिया क्षेत्र में रहे वाला लोग से का कहे के चाहे रहुआ अपना सीरीज के लेके या भोजपुरी के लेके? बस यही कहे के चाह कि अच्छा वो लोग मतलब सब लोग जे हमारे श्रोता बा अच्छा गाना सुने। अच्छा आजकल देखी जो मतलब हमनी के जो सभ्यता बा, जो संस्कृति बा जी जी, ओकरा से जाकर के लोग एकदम हटकर के कुछ नया करे के चाहता लोग, जब बहुत जल्दी मतलब नाम कमावे के तेरा में अश्लील गीत और जौन भी बा सब गा रहल बा लोग। तो बस वो लोग से आग्रह करब, अनुरोध करब कि छोड़ दे लोग वो लोग और दिखाई ठाकुर के, महेंद्र मिश्र के, हनुमान पाठक के गीत, फिर रुआ देख ली कि बहुत सारे ऐसा मतलब राइटर बा बहुत। अभी तो हम कोशिश कर रहे बानी उ लोग के ढूंढे के, उ लोग के गीत ये करे के जी जी वैसन राइटर के वैसन लोग के हमरा गीत मिले। और बस नौजवान जो बारे जो मतलब बहुत अजीब टाइप के, अब कहे में भी थोड़ा सा अजीब लगा था, लेकिन खैर कोनो बात नहीं। खैर जी वो लोग से बस ये कहे कि कि अच्छा गीत गाई और अपन श्रोता के बस अपन माटी के धैले नहीं। बिल्कुल, ये बहुत जरूरी बा कि अच्छा गीत गाई और माटी के धैले रही और आगे बढ़े के चक्कर में अश्लीलता जौन रुआ परोसा तनी मत परोसी। जी चलिए, आजकल जन बा ना हमनी के जैसे घर में भी बैठ के माई बहन चाहे बाहर भी जैसे लोग सफर कर रहल बा तो मोबाइल में गाना, जैसे कि हम देखनी कि मोबाइल में भी लोग गाना बजावेला तो सुन करके अजीब लगेला कि भाई ऐसा काहे होता है। एकरा के मतलब कोशिश करे के चाहिए कि बंद होखो, अच्छा गीत गावल जाओ, अच्छा लोग मतलब श्रोता होके। बिल्कुल सही बात बा। अभी हाल फिलहाल में प्रयास हमने जी हमनिए के प्रयास करे के बा, बिल्कुल हमनिए के प्रयास करे के बा और प्रयास रही। अभी हाल फिलहाल में पंकज त्रिपाठी जी के हम इंटरव्यू ले रहनी तो वहाँ से कहनी के रहुआ हिंदी फिल्म में काम करे नहीं, गोपालगंज भोजपुरिया क्षेत्र के रहे वाला ही रहुआ, तो रहुआ भोजपुरी फिल्म में काहे ना आई नहीं आज तक। तो वहाँ के एगो शब्द कहनी और बड़ा नीक लागल, वहाँ की कहनी कि भोजपुरी फिल्म में हम तबे काम करें जब हम अपना माता जी के साथे, भोजपुरी हमार मातृभाषा ही हो, हम अपना माता जी के साथे हम अपना मातृभाषा के फिल्म देख पाई
वैसन फिल्म बनी तबे हम करें। तो ई लाइन बड़ा सटीक लागल जी। जी हर मतलब माटी से जुड़ल जे भी लोग बा वो अपन यही तो सोचबे करी ना कि अपन मतलब देखिए आजकल जो फिल्म बन रही बिया जी जी ना, तो वो में मतलब जैसे कि हम हमेशा टीवी अगर खोली ना ठीक है तो ऐसा मतलब सीन आवेला, ऐसा भाषा आवेला। आजकल भोजपुरी ना रह गई बा, भोजपुरी सिनेमा में गई बा। गीत से लेकर के कपड़ा से लेकर के हर चीज मतलब देखे लायक नहीं थे कि वहाँ बैठ करके अपन परिवार के साथ देख पाए। बिल्कुल बिल्कुल सही बात है जी। तो ओकरा के रोक लगावे के पड़ी, हमनिए के प्रयास करे के बाद हम पाते हैं। चली रउआ ए प्रोजेक्ट खाती और भविष्य में आवे वाला और प्रोजेक्ट खाती हमरा तरफ से शुभकामना बा। और बहुत नीक लागल कि रउआ हमरा साथे जुड़नी और थोड़ा सा समय देनी हमनी खाती, हमरा श्रोता बंधु खाती। बहुत बहुत धन्यवाद रउआ के। आपके भी बहुत बहुत धन्यवाद हमरा से बात कइला पे, और हमारे श्रोता बंधु के भी बहुत बहुत धन्यवाद। और बहुत खुशी हो रहा बा, सावन के बहुत बहुत आप लोग के सबके शुभकामनाएं। अच्छा बिल्कुल रउआ के शुभकामना। और माता जी कैसन बानी? हाँ माता जी भी बहुत बढ़िया बानी। माता जी बढ़िया बानी। चलिए बहुत अच्छा लागल बतिया के रउआ से, बहुत बहुत धन्यवाद और बहुत बहुत शुभकामना जी। तो श्रोता बंधु रउआ सुनतानी रेडियो स्नेही, यहाँ करनी है चंदन तिवारी लोक गायिका। पुरान राइटर लोग के लिखल पुरान जैसे भिखारी ठाकुर जी, महेंद्र मिश्र जी, ऐसा लोग के गीत के अपना नया प्रयोग के साथे पिरो करके और हमनी के बीच लेकर के आवत तारी। बहुत नीक लागत है इनकर गीत। रउआ सब भी ये गीत के सुनी, बहुत नीक लागी। सुने खातिर रउआ purabiyataan.com पर जाकर ये गाना के सुन सकतनी, या साउंड क्लिप पे भी रउआ जाकर के चंदन तिवारी के जब गीत खोजेम तो रउआ मिली। एकरा पहले भी हमनी के साथे जुड़ल बड़ी, हमनी के रेडियो पे बातचीत कैले भनी जा, बहुत सारा बातचीत कैले जा यहाँ के बारे में। और अभी यहाँ के नया प्रोजेक्ट आयल बा, सावन के सीरीज आयल बा, जना में भोला बाबा के गीत, प्रेम के गीत, विरह के गीत, सब तरह के गीत और सब तरह के रस से सराबोर जौन सीरीज आयल बा। तो एकरा के रउआ सब सुनी और आगे फिर से हम जुड़म रउआ सबसे। तब तक खाती दी हमरा के इजाजत, अपन ख्याल रखी, नमस्कार।